हाँ तो का हल भाई लोग सबके बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट भोजपुरी होली सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे भाई लोग जौन गाना के टाइटल बा बलम जी छोड़ दी। अरे भाई लोग ये वाला गाना कब तक ला होता काना चैनल पर होता कत तरीके रिलीज कर जाए पूरा फुल जानकारी मिले तो लोग के ई वाला वीडियो में तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो सबसे पहले बता दी कि हाँ जौन खेसारी लाल यादव के आज होली सॉन्ग रिलीज भर लखम। अरे एक रिस्पॉन्स के बात करल जाए तो भाई लोग देखल 5 घंटा हो गल बा गाना के रिलीज कैला और भाई लोग 1,60,000 व्यूज मिलल बा और 35,000 लाइक मिलल बा और 2800 कमेंट मिलल बा और भाई लोग कुछ खास करके रिस्पॉन्स नहीं के मिलल। और भाई लोग तो लोग बता दी कि अरे हाँ 9 घंटा भइल बा। अरे हाँ अभी 9 घंटा हो गल बा और 9 घंटा में 2,70,000 तक मतलब व्यूज मिलल बा, लगभग 2,70,000 तक 2,70,000 तक व्यूज मिलल बा, 42,000 लाइक मिलल बा, 3100 कमेंट मिलल बा। और भाई लोग ई वाला गाना पर आज कुछ खास करके रिस्पॉन्स नहीं के मिलत पूरा घटिया तो लोग रिस्पॉन्स बोल सकता नहीं काहे कि 5 घंटा में भाई लोग इतना ही व्यूज मिलल बा। तो लोग ये वाला गाना से का उम्मीद रखबा लगिन। और भाई लोग ये हमारा नहीं खिलात कि हम भोजपुरी इंडस्ट्री में ये वाला गाना चले, लेकिन भाई लोग तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना कब तक ले होता था। भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। और भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना जो है बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आवे वाला बा। अरे भाई लोग आज से कुछ दिन पहले मतलब बेस्ट भोजपुरी के कम्युनिटी पोस्ट कैल रहा जौन कम्युनिटी में ये सब लिखा रहे तो लोग पढ़ सकता रही लगा दे में तो ये लिखा रहे। और भाई लोग आज मतलब इतना दिन हो गल बा और इतना दिन भैला के बावजूद गाना रिलीज नहीं करल। तो हम भाई लोग पूछनी है तो बतैला कि हाँ होली बाद हो सके ये वाला गाने के रिलीज कर दिए और ना भाई लोग मतलब बाद में ये वाला गाने के रिलीज कर ली कोनो प्रॉब्लम आ गल बा यही से ये वाला गाने के रिलीज नहीं करल जाए। तो बाकी भाई लोग बेस्ट भोजपुरी पर जौन भी गाना आई तो बेस्ट हुई काहे कि खेसारी लाल यादव बेस्ट बनन और बेस्ट भोजपुरी पर बेस्ट गाना भी आई। तो लोग इंतजार कर लेकिन हो सके कि हाँ होली बाद खेसारी लाल यादव के बेस्ट भोजपुरी पर ये वाला गाना आ जाए। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी बोले टाइटल कन्फर्म नहीं के और बेस्ट भोजपुरी पर जब पोस्टर रिलीज कर ले तो सबको तो लोग बता दिए और भाई तो लोग इंतजार कर लेंगे कहीं होली बाद हो सके तो हाँ गाने के रिलीज कर दिए। बाकी गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास तरीके से बनावल गल बा ऐसा सुन में आवता। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के वाला जब गाना आई तो पूरा भोजपुरी में तहलका मच जाए गाएगी बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। लेकिन भाई टाइटल कन्फर्म नहीं है और बहुत ही हेवी गाना बा ऐसा हमरा सुने में आयल खब बतैला लेकिन। और भाई बहुत ही बेस्ट बहुत ही झकास तरीके से गाना के बनावल गल। बाकी भाई वीडियो क्वालिटी की बात करल जाए तो पूरा ताड़ू फाड़ू पूरा सुपर डुपर वीडियो के क्वालिटी बा और कुछ दिन और इंतजार कर लगिन और गाना रिलीज हुई। बाकी भाई तो वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लगिन।